प्रदेश में रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र में उपचुनाव के अधिसूचना जारी कर दे गे हे। इस संबंध में राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब फंगाले हा आज पत्रकार वार्ता में जानकारी दिन कि भारत निर्वाचन आयोग डहार ले देश के अलग-अलग राज्य में जहां कहीं भी विधानसभा के उपचुनाव होना हे, ओमे रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र के उपचुनाव ला भी शामिल करे गे हे। एखर बर अधिसूचना के प्रकाशन 18 अक्टूबर के करे जाही। नामांकन दाखिल करे के अंतिम तिथि 25 अक्टूबर होही। वहीं नामांकन पत्र के जांच 28 अक्टूबर के और नाम वापसी के अंतिम तिथि 30 अक्टूबर तय करे गे हे। 13 नवंबर के मतदान होही। 23 नवंबर के मतगणना के तिथि निर्धारित करे गे हे और ओखर अनुसार ही चुनाव के प्रक्रिया ला 25 नवंबर के पूरा करे जाही। एखर बर सुरक्षा बल के पांच कंपनी की ड्यूटी यहाँ रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र में मतदान के दिन करे के निर्देश भी संगे संग जारी करे गे हे। और मतदाता सूची में जो नाम पहले से दर्ज रहिस हे, वही मन ला ए दारी मतदान करे के अधिकार होही। एखर बर अपन परिचय के कोई भी अधिकृत दस्तावेज ला करके मतदाता अपन मताधिकार के प्रयोग कर सकत हे। भारत निर्वाचन आयोग के द्वारा रायपुर नगर दक्षिण विधानसभा सीट के लिए उपचुनाव का कार्यक्रम की घोषणा कर दी गई है और इस उपचुनाव के कार्यक्रम की घोषणा के साथ ही जो है वहाँ पर आदर्श आचरण संहिता प्रभावशील हो गई है। रायपुर नगर दक्षिण विधानसभा सीट अनारक्षित सीट है और जो कार्यक्रम है वो इस तरह से रहेगा कि अधिसूचना का प्रकाशन 18 अक्टूबर को होगा और नामांकन जो दाखिला है वो 25 अक्टूबर से प्रारंभ होकर 30 अक्टूबर तक के लिए जाएंगे। नामांकन पत्रों की जो समीक्षा है वो 28 अक्टूबर को होगी और मतदान की तिथि 13 नवंबर, मतगणना की तिथि जो है वो 23 नवंबर है और तिथि जिसके पूर्व निर्वाचन संपन्न करना होगा वो 25 नवंबर रहेगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।